लइकिया के बात करत में ओकर बाबूजी ध लेले मोबाइल से कहतिया कि तो से करत में बाबा पापा देख ले रात ओही घड़ी फोन छीन ले मरोरी गाल पतन चबरी छोड़ती हले अपटक के फोन हमर छोड़ दी अरे पगली चुप हमरा वक्त को ठीक नहीं खेला गत रोन फोन अरे हम पे हम पैसा आई फोन ले रसो म्यूजिक बाजल है एल्बमों में उहे बाजल फेस वॉश उठलाली पाउडर किन के देहब तोहे सेंट लभर तू बना ल परमानेंट दिल के घर में रहियो हमरा लागी ना कहियो रेंट लभर तू बना ल परमानेंट लेकिन लइकिया कहतिया अरे दीवारा रे पीपतिया में बाली मजनुआ खाना पीना रुचना जहाँ जाई लेनो भैया कान में 10 गो लोग ई जरूर कहले कि ये भैया तोहरे लोग के मजा भाई वो कैसे हाथना भीड़ों में जेगा मन करेला पकड़ लेवेला लोग हमनी के तनी सा लोग देख ली त लागी मारे तो देखी हमने के त मजा बा लेकिन उतने भर के एगो कहावत रवा सब सुन ले हो कब जेने गरजे ला ओने बरसे ना हेने गरज गइल बा तले हवा उधिया के बादल होने टेल देले बा ओने बरसता इहो एजा गरज के जाली से ओने बरसेली ठेकत वाले लेकिन बढ़िया से भेटत नहीं के हमरा के सीना से जब लगौलू हा हेजा आके सटलू हा फिर से एक बार सट तोनी के का होता रे गैया के का दू होत रहे त बैला के दिमाग फाटत बैला के रोआ खार हो जात रहे ये सब के स्पेशल दिन आवेला अब भाई जनवरी फरवरी जौन महीना आवत न स्पेशल यही सब खातिर आवेला दीवानन खातिर लवर खातिर लव डे होला किस डे होला रोज डे होला परपोज डे होला चॉकलेट डे होला एगो औरी कौन दो वेलेंटाइन डे एगो कौन होला का वेलेंटाइन डे ना महाराज वेलेंटाइन डे अच्छा सॉरी दिस इज माय मिस्टेक आई एम राइट बोला ना अरे बहुत पढ़ लिख के तू झाल बजावत रहो तू ही गलत बोला तब हम का करी वेलेंटाइन डे एक और डे होता है ओकर नाम है
हक डे। वो दिन का होला सब लोग जानता यार, हक डे के दिन का होला? का होला प्रेमी प्रेमिका एक दूसरे के अखबारी में पकड़ के हक करेला। ऐसे ही होला कि दिल के डायरेक्ट दिल से बात होला, दोनों दिल आपस में बात करे। हाँ, दोनों दिल पूक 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 करे सब। दिल फूक फूक ना दिल धूप धूप करे। हाँ, तो हम चाहत नहीं कि हमरा के एक बार ऐसे तू हक करो जैसे फिल्मिया में हीरो हीरोइन एक दूसरे के हक करेला। उस छोर पे हीरोइन और इस छोर पे हीरो, और दौड़ते हुए आके हक करना है। हाँ, एक बार लिखो तो कुछ ऐसा लिखो कि कलम रोने पर मजबूर हो जाए। हाँ, कलम ओक देवे। कलम ओक दी तो बाबू वाला कलम से लिखबो ना, दूसरा किना जाए दुकान से। आजा एक बार फिल्मिया जैसे हमके हक कर। हाँ फिल्म में जैसे एक बार तू हक दो, हक कर हक कर। कहबो का स्टेज फाटा है धरती की हम ऊपरे रह जाए, ऊपर हवा के भीतर चल जीबो। काहे घासवा धकना लटक जाए। हाँ, ढेर दरार पर हाय हाय हाय। अरे कि बाजा रे पी पंतिया में बानी ए मजनुआ